बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। आज के लेक्चर में असी जेको है पास्ट टू बी टेंस के बारे में पढ़ंदासूं। सच ए फॉर्म ऑफ वर्ब व्हिच शोज स्टेट और एग्जिस्टेंस ऑफ एनिमेट इन प्रीवियस टाइम दैट इज कॉल्ड पास्ट टू बी टेंस। फेल जहिड़ी सूरत जेका गुज़िरियल वक्त में कंहिं जानदार या बेजान शइ जी हालत या मौजूदगी के ज़ाहिर करे त उनके ज़मान माज़ी हुजण चइबो आहे। ज़मान हाल हुजण वांगुरु हिन में भी जेको आहे को भी एक्शन वगैरह न थींदो आहे। सिर्फ़ जेको आहे कंहिं जानदार या बेजान शइ जी हालत या मौजूदगी के जेको आहे गुज़िरियल वक्त में ज़ाहिर कबो आहे। उनखां बाद में जहिड़े तरीक़े सां इज़ एम आर जेको आहे ज़मान हाल हुजण वारा फेल हुया। अहिड़े तरीक़े सां जेको आहे वाज़ ऐं वर जेको आहे उहे हिन ज़मान जा हुजण वारा फेल आहिनि। वाज़ जेको आहे सिंगुलर वर्ब सां इस्तेमालु थिए थो, जॾहिं त वर जेको आहे उहो प्लूरल जेको आहे सब्जेक्ट्स आहिनि उन्हनि सां इस्तेमालु थिए थो पियो। चवण जो मक़सदु आहे त हिन ज़मान में भी जेको आहे असां जेकॾहिं बयानी जुमलनि खे ताक़ीदी जुमिलो बणाइणु चाहियूं था, जुमलनि खे जेको आहे असां ताक़ीदी जुमिलो बणाइणु चाहियूं था त असां जेको आहे हिते भी असां जेको आहे जहिड़े तरीक़े सां ज़मान हाल हुजण में जेको आहे इज़ एम ऐं आर जे पुठियां असां लफ़्ज़ जेको आहे रियली जो इज़ाफ़ो कंदा हुआसीं त असांजो जुमिलो जेको आहे उहो ताक़ीदी ठही पवंदो हुयो। हाणे असां इन ज़मान में भी जेको आहे जेका ज़मान जा जेको आहे टू बी जा फेल आहिनि वाज़ ऐं वर, जेकॾहिं असां उन्हनि जे पुठियां भी रियली लफ़्ज़ जो इज़ाफ़ो कंदासूं त असांजा जेका जुमिला आहिनि उहे ताक़ीदी बणिजी पवंदा। हाणे चओ सभ खां पहिरीं जेको आहे असां इंटेंस के जो ॾिसूं था सच अ फॉर्म ऑफ वर्ब व्हिच शोज स्टेट और एग्जिस्टेंस of animate or inanimate in previous time that is called past to be tense। फेल की सूरत जेका गुज़िरियल वक्त में जानदार या गैर जानदार शइ जी हालत या मौजूदगी के ज़ाहिर करे त असां उनके ज़मान माज़ी हुजण चवंदा आहियूं। हाणे जेको असां पहिरें कुझु स्टेट जा जेको आहे मिसाल लिखिया आहिनि ऐं उनखां बाद में कुझु वरी असां जेको आहे एग्जिस्टेंस जा जेको आहे मिसाल लिखिया आहिनि। हाणे स्टेट वारे मिसाल में जेकॾहिं असां ॾिसूं था पहिरें ही वॉज लुकमान ऑफ हिज एज, हू पंहिंजे वक्त जो या हू पंहिंजे दौर जो ज़हीन शख्स हुयो। ही वॉज लुकमान ऑफ हिज एज, हू पंहिंजे वक्त जो ज़हीन शख्स हुयो। त असां जेको आहे इन में जेको आहे वाज़ जेको आहे असांखे ही जी जेको आहे स्टेज ॿुधाए थो त हू पंहिंजे वक्त जो जेको आहे लुकमान ऑफ हिज एज, हू पंहिंजे दौर जो जेको आहे हिकु ज़हीन शख्स हुयो। अहिड़े तरीक़े सां अल्लामा इक़बाल वाज़ अ ग्रेट थिंकर, अल्लामा इक़बाल हिकु वॾो मुफ़क्किर हुयो। त हिते भी वाज़ जेको आहे असांखे अल्लामा इक़बाल जी स्टेट ॿुधाए थो त हू हिकु वॾो जेको आहे मुफ़क्किर हुयो। उनखां बाद में क़ाइद आज़म वाज़ अ ग्रेट लीडर, क़ाइद आज़म त वॾो अॻुवान हुयो। त हिते भी जेको वाज़ आहे असांखे क़ाइद आज़म जी स्टेट मां ॿुधाए थो हू वॾो जेको आहे हिकु बेहतरीन जेको आहे अॻुवान हुयो। उनखां बाद में यू आर अ हैंडसम बॉय, तूं ख़ूबसूरत छोकिरो हुएं। हिते जेको वर आहे वो यू जी जेको आहे स्टेट ॿुधाए थो त वो खूबसूरत छोकिरो हुयो। उनखां बाद में दे वर ब्रेव सोल्जर्स, उहे बहादुर सिपाही हुया। त हिते वर जेको आहे असांखे दे जी स्टेट ॿुधाए थो त उहे ब्रेव सोल्जर बहादुर सिपाही हुया। त हिननि मिसालनि में असांखे जेको आहे फाइल जी जेको आहे स्टेट जे बारे में ख़बर पई ऐं उहा कहिड़े जेको आहे वक्त में पई, असांजे गुज़िरियल वक्त में पई। उनखां बाद में हाणे असां जेको आहे हिते एग्जिस्टेंस मौजूदगी जा मिसाल आहिनि जंहिंजे बारे में असां पढ़ूं था। जीअं आहे देयर वर मेनी ट्रीज इन द पार्क में तमामु घणा वण हुया। त हाणे असांखे वर ॿुधाए थो त किथे पार्क में जेको आहे तमामु घणा वण हुया। त हाणे इन जुमिले में असांखे जेको आहे गुज़िरियल वक्त में जेको आहे वणनि जी मौजूदगी जे बारे में ख़बर पवे थी पई त उहे घणा वण किथे हुया, पार्क में हुया। उनखां बाद में आहे द गार्डनर वाज आउट ऑफ गार्डन, माली जेको आहे बाग खां ॿाहिरि हुयो। हिते वाज़ जेको आहे असांखे माली जी मौजूदगी जे बारे में ॿुधाए थो त उहो पार्क में न हुयो बल्कि पार्क खां ॿाहिरि हुयो। उनखां बाद में हेड मास्टर वाज इन द ऑफिस, हेड मास्टर ऑफिस में हुयो। हिते वाज़ जेको आहे टू बी जो फेल आहे जेको असांखे हेड मास्टर जी मौजूदगी जे बारे में ॿुधाए थो त उहा हेड मास्टर जेको आहे ऑफिस में हुयो। उनखां बाद शी वाज इन द हॉस्पिटल, वो अस्पताल में हुई। हिते भी असांखे जेको आहे उनजी मौजूदगी जे बारे में ख़बर पवे थी पई जेका उहा हुई उहा अस्पताल में हुई। उनखां बाद में दे वर इन द प्लेग्राउंड, उहे रांदि वारे मैदान में हुया। त हिते असांखे जेको आहे उन्हनि जी मौजूदगी जे बारे में ख़बर पवे थी पई त उहे किथे हुया, खेॾण वारे मैदान में हुया।
हाँ दोस्तों असां जेकॾहिं इन जुमलनि खे जेको आहे ताक़ीदी जुमलो बणाइण चाहियूं था त जे पहिरें त असां ज़मान हाल हुजण में जेको आहे एस एम आर जे पुठियां रियली जो इज़ाफ़ो कयो हुयो त हिते बि जेको आहे असां वाज़ ऐं वर जे पुठियां जेको आहे लफ़्ज़ रियली जो इज़ाफ़ो कंदासूं त असांजो जुमलो जेको आहे उहो ताक़ीदी जुमलो ठही पवंदो। जो सभ खां पहिरियों ही वाज़ लुक़मान आहे त हिते असां जेके जुमले खे ताक़ीदी बणाइण चाहियूं हू वाक़ई पंहिंजे वक़्त जो ज़हीन शख़्स हुयो त पोइ हिते जेको आहे असां वाज़ खां पोइ वर्ड रियली जो इज़ाफ़ो कंदासूं त असांजो इहो जुमलो जेको आहे ताक़ीदी जुमलो ठही पवंदो। अल्लामा इक़बाल वाज़ अ ग्रेट थिंकर। अल्लामा इक़बाल वॾो मुफ़क्किर हुयो त इन खे ताक़ीदी बणाइण चाहियूं था वाक़ई जेको आहे त वॾो मुफ़क्किर हुयो त हिते बि असां वाज़ खां बाद में रियली जो लफ़्ज़ जो इज़ाफ़ो कंदासीं इहो जुमलो बि असांजो ताक़ीदी ठही पवंदो। क़ैद-ए-आज़म वाज़ अ ग्रेट लीडर। क़ैद-ए-आज़म वॾो अॻवान हुयो जेके इन जे जुमले खे बि असां जेको आहे ताक़ीदी बणाइण चाहियूं था हिते बि असां जेको आहे वाज़ का बाद में रियली जो इज़ाफ़ो कंदासीं। यू आर अ हैंडसम बॉय। तू खूबसूरत छोकरो है, तू वाकई खूबसूरत है तो इनके सवाल का बाद में रियली जो इज़ाफ़ो कंदासीं। दे वर ब्रेव सोल्जर्स। वो वाकई बहादुर सिपाही हुआ दवार का बाद में रियली जो इज़ाफ़ो कंदासीं। इतने देयर वर मेनी ट्रीज इन द पार्क। देयर वर रियली मेनी ट्रीज इन द पार्क। तो जने वर जेको असां वर का बाद में रियली जो इज़ाफ़ो कंदासीं इहो बि असांजो ताक़ीदी ठही वेंदो। द गार्डनर वाज रियली आउट ऑफ गार्डन। माली वाकई जो वो बाग का बाहर हुयो। उनका बाद में हेडमास्टर वाज इन द ऑफिस। हेडमास्टर वाज रियली इन द ऑफिस। हेडमास्टर वाकई ऑफिस में हुयो। शी वाज इन द हॉस्पिटल। शी वाज रियली इन द हॉस्पिटल। वो वाकई अस्पताल में हुई। दे वर इन द प्लेग्राउंड। हुए खेल रात वाले मैदान में हुया। दे वर रियली इन द प्लेग्राउंड। तो वाकई जेको है पार्क में हुया। हाणे जेके ज़मान हाल वांगुरु असां जेको आहे जुमलनि खे जेको आहे बयान नाकारी जुमलो ठाहिण चाहियूं था, सवाली जुमलो ठाहिण चाहियूं था, सवाली ऐं नाकारी जुमलो ठाहिण चाहियूं था तो उनके लिए हाणे ॾिसो तरीक़ेकार जे फर्स्ट क्वेश्चन जुमलो आहे ही वाज़ लुक़मान एज हू पंहिंजे वक़्त जो ज़हीन इंसान हुयो, ज़हीन शख़्स हुयो त जेकॾहिं असां इनखे नाकारी ठाहिण चाहियूं था हू पंहिंजे वक़्त जो ज़हीन शख़्स न हुयो त वाज़ खां बाद में सिर्फ़ु असां नाट जो इज़ाफ़ो कंदासीं त असांजो इहो जेको बयानी जुमलो आहे उहो नाकारी जुमले में तब्दील थी वेंदो। अहिड़े तरीक़े सां इक़बाल वाज़ अ ग्रेट। अल्लामा इक़बाल वाज़ अ ग्रेट थिंकर। तो हिते भी जेके असां वाज़ खां बाद में नाट जो इज़ाफ़ो कयूं था त असांजो इहो बयानी जुमलो जेको आहे उहो नाकारी जुमले में तब्दील थी वेंदो। क़ैद-ए-आज़म वाज़ ग्रेट लीडर। क़ैद-ए-आज़म जेको वॾो अॻवान हुयो, क़ैद-ए-आज़म वॾो अॻवान न हुयो त वाज़ खां बाद में नाट जो इज़ाफ़ो कंदासीं त असांजो जेको आहे उहो बयानी जुमले मां नाकारी जुमलो ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां देवर यू आर अ हैंडसम बॉय। तू खूबसूरत छोकरो है, तू खूबसूरत छोकरो ना हुए तो देवर का बाद में नाट जो इज़ाफ़ो कंदासीं असांजो जेको आहे बयानी जुमले मां असांजो नाकारी जुमलो ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां देवर ब्रेव सोल्जर्स। बहादुर सिपाही हुया। इते भी जेके असां वर का बाद में नाट जो इज़ाफ़ो कयूं था त इहो जुमलो भी असांजो जेको आहे उहो बयानी जुमले मां नाकारी जुमलो ठही पवंदो। अहिड़े तरीक़े हिते अचोसि देयर वर मेनी ट्रीज इन द पार्क। देयर वर नॉट मेनी ट्रीज इन द पार्क। पार्क में तमाम घणा वण न हुया। वर खां बाद में असां नाट जो इज़ाफ़ो कयूं था लिखूं था त असांजो इहो जेको बयानी जुमलो आहे उहो नाकारी जुमलो ठही वेंदो। उन खां द गार्डनर वाज आउट ऑफ गार्डन। माली जेको आहे बाग खां ॿाहिरि हुयो। माली बाग खां ॿाहिरि न हुयो त वाज़ खां बाद में असां नाट जो इज़ाफ़ो कंदासीं त असांजो जेको आहे उहो बयानी मां नाकारी जुमलो ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां हेडमास्टर वाज इन द ऑफिस। हेडमास्टर ऑफिस में हुयो त हिते बि हेडमास्टर ऑफिस में न हुयो त वाज़ खां बाद में असां नाट जो इज़ाफ़ो कंदासीं। अहिड़े तरीक़े सां असांजो जेको आहे बयानी जुमले मां नाकारी जुमलो सवाली जुमलो ठही पवंदो। सॉरी नाकारी जुमलो ठही पवंदो। शी वाज इन द हॉस्पिटल। वो अस्पताल में हुई। शी वाज नॉट। इते वाज़ खां बाद में नाट जो इज़ाफ़ो कयूं था। शी वाज नॉट इन द हॉस्पिटल। वो अस्पताल में न हुई त इहो असांजो बयानी मां नाकारी ठही पियो। दे वर इन द प्लेग्राउंड। प्लेग्राउंड में मौजूद हुया। दे वर नॉट इन द प्लेग्राउंड। प्लेग्राउंड में मौजूद न हुया। तो अहिड़े तरीक़े सां असांजो जेको बयानी जुमलो आहे उहो नाकारी जुमले में तब्दील थी वञे थो। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं असां इन जुमलनि खे सवाली जुमलो ठाहिण चाहियूं था त एस एम आर वारी कार जेको आहे असां इन्हनि खे बि जेको आहे सब्जेक्ट खां जेकॾहिं अॻु में रखंदासीं त असांजो जेको सवाल बयानी जुमलो आहे उहो सवाली जुमलो ठही वेंदो ऐं जुमले जे आख़िर में जेको आहे असां क्वेश्चन मार्क्स ॾींदा। जीअं आहे रिवाज लुक़मान ऑफ हिज एज। त हाणे असां वाज़ खे जेको आहे हिकु सब्जेक्ट खां अॻु में रखंदासीं। वाज़ ही लुक़मान ऑफ हिज एज। हिते जेको आहे क्वेश्चन मार्क न ॾे त हे असांजो जुमलो छा हू पंहिंजे वक़्त जो ज़हीन शख़्स हुयो। अहिड़े तरीक़े सां अल्लामा इक़बाल वाज़ अ ग्रेट थिंकर। जेकॾहिं वाज़ खे खणी असां अल्लामा इक़बाल खां अॻु में रखंदासीं यानी अल्लामा इक़बाल जो सब्जेक्ट आहे सब्जेक्ट खां अॻु में जेके असां वाज़ खे रखंदासीं ऐं उन खां बाद में जेको जुमलो आहे उन तरीक़े सां रखंदासीं। आख़िर में जेको असां सवालिया निशानी ॾींदासीं त असांजो इहो जुमलो आहे बयानी जुमले मां सवाली जुमले में तब्दील थी वेंदो। जीअं आहे वाज़
Was अल्लामा इकबाल a great thinker? छा अल्लामा इकबाल वॾो मुफ़क्किर हुयो। अहिड़े तरीक़े सां क़ाइद आज़म वारो जुमिलो बि आहे, क़ाइद आज़म was a great leader। सॉरी ते असां हे ॼाणे छॾियासीं। हाणे जेको आहे जेके असां was खे जेको आहे क़ाइद आज़म ॻाल्हि में रखूं था, इहो बि जुमिलो असांजो जेको आहे बयानी जुमिले मां सवाली जुमिलो ठही वेंदो ऐं जे आख़िर में जेको आहे असां क्वेश्चन मार्क ॾींदासीं त असांजो बयानी जुमिले मां सवाली जुमिले में तब्दील थी वेंदो। You are a handsome boy। You are a handsome boy। हिते बि असां वार खे जेकॾहिं खणी you खां अॻु में रखंदासीं ऐं उन खां बाद were you a handsome boy, हिते आख़िर में क्वेश्चन मार्क ॾींदासीं। इहो असांजो जुमिलो बि जेको आहे बयानी जुमिले मां सवाली जुमिले में तब्दील थी वेंदो। ऐं हिकु जुमिले ते वर ब्रेव सोल्जर्स उहे बादो सिपाही हुआ। हिते बि जेके असां वार खे खणी अॻु रखंदा वर दे ब्रेव सोल्जर, छा उहे जेको आहे बादो सिपाही हुआ, इहो बि असांजो बयानी जुमिले मां जेको आहे सवाली जुमिले में तब्दील थियो। हिते बि जेकॾहिं असां वार खे खणी जेको आहे सब्जेक्ट खां पहिरियों ई रखूं था वर देयर मेनी ट्रीज इन द पार्क ऐं पार्क खां बाद में क्वेश्चन मार्क हूंदा त इहो जुमिलो बि असांजो जेको आहे बयानी जुमिले में सवाली जुमिलो, छा पार्क में तमामु घणा वण हुआ। हिते बि जेकॾहिं असां वाज़ खे जेको खणी सब्जेक्ट खां अॻु में रखूं था वाज़ द गार्डनर आउट ऑफ गार्डन, छा माली बाग खां ॿाहिरि हुयो। आख़िर में गार्डन जे पोइ जेको जुमिले जे आख़िर में क्वेश्चन मार्क असांजो जुमिलो जेको आहे उहो बयानी जुमिले में सवाल ठही वेंदो। अहिड़े तरीक़े सां हेड मास्टर खां बाद पहिरीं जेके असां वाज़ खे रखूं था वाज़ हेड मास्टर इन द ऑफिस, छा हेड मास्टर ऑफिस में हुयो, त इहो बि असांजो जेको आहे बयानी जुमिले मां सवाली जुमिलो ठही पियो। अहिड़े तरीक़े सां शी वाज़ इन द हॉस्पिटल, वाज़ खे खणी जेकॾहिं असां शी खां पहिरियों रखूं था वाज़ शी इन द हॉस्पिटल, छा उहा अस्पताल में हुई, त इहो बि असांजे बयानी जुमिले मां सवाली जुमिलो ठही पियो। अहिड़े तरीक़े सां वर खे खणी असां जेके दे खां पहिरियों रखूं था वर दे इन द प्लेग्राउंड, छा उहे रांदि वारे मैदान में हुआ। त अहिड़े तरीक़े सां असांजो जेको जुमिलो आहे उहो सवाली जुमिले मां बयानी जुमिले मां जेको असांजो सवाली जुमिलो ठही पियो। हाणे दोस्तों जेकॾहिं असां इन पंहिंजे बयानी जुमिले खे सवाली ऐं नाकारी जुमिलो ठाहिणु चाहियूं था त पोइ असां छा कंदासीं त वाज़ खणी जेको आहे असां सब्जेक्ट खां अॻु में रखंदासीं ऐं सब्जेक्ट खां बाद में जेको आहे असां नॉट जो इज़ाफ़ो कंदासीं ऐं आख़िर में जेको आहे असां जुमिले जे आख़िर में जेको क्वेश्चन मार्क कंदासीं त असांजो इहो जुमिलो जेको आहे सवाली बि ठही वेंदो ऐं असांजो इहो जुमिलो नाकारी बि ठही वेंदो। अहिड़े तरीक़े सां ॿियो जुमिलो आहे अल्लामा इकबाल वाज़ अ ग्रेट थिंकर, वाज़ खे खणी असां जेकॾहिं सब्जेक्ट खां अॻु में रखूं था ऐं हिते जेको आहे असां नॉट जो इज़ाफ़ो कयूं था, सब्जेक्ट खां बाद में नॉट जो इज़ाफ़ो कयूं था त असांजो जेको आहे इहो सवाली ऐं नाकारी ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां क़ाइद आज़म वारा जेके वाज़ खे खणी असां क़ाइद आज़म खां अॻु में रखूं था ऐं क़ाइद आज़म खां बाद में जेके असां नॉट जो इज़ाफ़ो कयूं था त इहो जुमिलो बि असांजो सवाली ऐं नाकारी ठही पवंदो। You are handsome boy, वार खे खणी जेकॾहिं असां सब्जेक्ट खां अॻु में रखूं था ऐं सब्जेक्ट खां बाद में नॉट जो इज़ाफ़ो कयूं था त इहो साॻियो जुमिलो असांजो सवाली ऐं नाकारी ठही पवंदो ऐं आख़िर में असां क्वेश्चन मार्क ॾींदासीं। अहिड़े तरह दे वर ब्रेव सोल्जर्स, उहे बहादुर शख़्स हुया, सिपाही हुया, त वार खे खणी जेको आहे असां सब्जेक्ट खां अॻु में रखंदासीं ऐं सब्जेक्ट खां बाद में जेको आहे असां नॉट जो इज़ाफ़ो कंदासीं त इहो जुमिलो बि असांजो जेको आहे सवाली ऐं नाकारी ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां चयो त बाबा इन जुमिले खे बि ठाहिणु चाहियूं त असां हिते जेको आहे देर खां पहिरीं जेको आहे वर रखंदासीं ऐं देर खां बाद में नॉट जो इज़ाफ़ो कंदासीं त इहो जुमिलो असांजो जेको आहे सवाली ऐं नाकारी ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां द गार्डनर खां पहिरीं जेके असां वाज़ रखूं था ऐं द गार्डनर खां बाद में जेके असां नॉट जो इज़ाफ़ो कयूं था त हीउ जुमिलो बि असांजो जेको आहे सवाली ऐं नाकारी ठही पवंदो। वाज़ हेड मास्टर इन द पार्क, हाणे जेकॾहिं असां वाज़ खे खणी हेड मास्टर खां अॻु में रखूं था ऐं हेड मास्टर खां बाद में जेकॾहिं असां नॉट जो इज़ाफ़ो कयूं था त इहो जुमिलो असांजो ठही वेंदो वाज़ हेड मास्टर नॉट इन द ऑफिस, छा हेड मास्टर ऑफिस में न हुयो, त असांजो इहो जुमिलो सवाली ऐं नाकारी ठही वियो। वाज़ खे खणी जेको आहे असां शी खां अॻु में रखूं था ऐं शी खां बाद में जेकॾहिं नॉट जो इज़ाफ़ो कयूं था त इहो जुमिलो असांजो सवाली ऐं नाकारी ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां दे वर इन द प्लेग्राउंड, उहे प्लेग्राउंड में मौजूदु हुया, या उहे प्लेग्राउंड छा उहे प्लेग्राउंड में मौजूदु न हुया त वार खे खणी असां जेको आहे हिते रखंदासीं ऐं दे खां बाद में असां जेको आहे नॉट जो इज़ाफ़ो कंदासीं त असांजो जेको आहे बयानी जुमिलो सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील थी वेंदो। चवण जो मक़सदु इहो आहे त जेकॾहिं असां ज़मान माज़ी हुजण जे बयानी जुमिले खे जेको आहे असां नाकारी जुमिले में तब्दील करणु चाहियूं था त वाज़ ऐं वर खां बाद में असां नॉट जो इज़ाफ़ो कंदासीं त असांजो बयानी जुमिले में जेको आहे उहो नाकारी जुमिले में तब्दील थी वेंदो। ऐं जेके असां बयानी जुमिले खे सवालिया जुमिलो बणाइणु चाहियूं था त असां जेको आहे वाज़ ऐं वर जेके सब्जेक्ट खां बाद में इस्तेमालु थियल आहिनि त असां उन्हनि खे खणी जेको आहे सब्जेक्ट खां फ़ाइल खां पहिरियों रखंदासीं ऐं उन खां बाद में जेको आहे फ़ाइल, उन खां बाद में फ़ेल ऐं आख़िर में जेकॾहिं असां उन्हनि जे जुमिले जे आख़िर में जेको आहे क्वेश्चन मार्क ॾींदासीं त असांजो उहो जेको जुमिलो आहे बयानी जुमिले मां सवाली जुमिले में तब्दील थी वेंदो। ऐं जेकॾहिं असां बयानी जुमिले खे सवाली ऐं नाकारी जुमिलो ठाहिणु चाहियूं था त असां वाज़ ऐं वर खे जेको आहे सब्जेक्ट खां अॻु में रखंदासीं
जेकॾहिं असां जुमिले खे बयानी जुमिले मां सवाली ऐं नाकारी जुमिलो ठाहिणु चाहियूं था त असां वाज़ ऐं वर्क जेको आहे सब्जेक्ट खां पहिरियों रखंदासीं ऐं सब्जेक्ट खां बाद में जेको आहे लफ़्ज़ नाट जो जेको असां इज़ाफ़ो करे उन खां बाद में जेको जुमिलो जहिड़े तरीक़े सां लिखियलु आहे असां उन जुमिले खे ओड़े तरीक़े सां लिखंदासीं त असांजो जेको बयानी जुमिलो आहे उहो आसानी सां जेको आहे बयानी जुमिले मां सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील थी वेंदो। उम्मीद आहे तव्हांखे असांजो अॼु जो लेक्चर पसंदि आयो हुजे। जेकॾहिं तव्हांखे असांजो अॼु जो लेक्चर पसंदि आयो त असांजे लेक्चर खे जेको आहे लाइक कयो, शेयर कयो ऐं असांजे यूट्यूब चैनल AWK अकेडमी खे जेको आहे सब्सक्राइब कयो। तव्हांजी तमामु वॾी महिरबानी। अस्सलामु अलैकुम।